नौजवान पंहिंजे मुस्तक़बिल लाइ सीरियस छो न आहे? मेरिट खे नज़रअंदाज़ कयो थो वञे। हिकिड़ो शागिर्द आहे उहो महिनत थो करे यूनिवर्सिटी लेवल ते अचे थो, उनखां पोइ बि उनखे उहे मार्कूं नथियूं मिलनि। ऐं वरी बि हिकिड़ी ॻाल्हि कोट इहा कंदुसि त असां मिसाल ॾियूं था त ठीकु आहे मिसकिन जान ख़ान खोसो उहे त अज़ीम हुआ सिंध जा जेके बि किरदार हुआ। असां करंट में छा पिया कयूं? असांखे मूंखे पर्सनली मुंहिंजी पंहिंजी राय त को बि हिकिड़ो माना संजीदा सिंसियर रोल ॾिसण में न पियो। भाऊ ॻाल्हि कई त मेरिट जी जे करे बि माण्हू वीचारा मायूस थियो था वञनि। असांजी का बि हिकिड़ी NGOs ॿुधायो जंहिं हेॾी चीटिंग थिए थी, एग्ज़ाम्स थियनि था त हिकिड़ो खुलम खुला 100 या 1000 माण्हुनि जो को लॉन्ग मार्च कयो हुजे। इहे हिकिड़ा असांजा जेन्युइन मसइला आहिनि, तइलीमी मसइला। ठीकु आहे इंडस होटल में ट्रेनिंगूं करणु या ॻोठनि में वञी या जेके प्रोग्राम आहिनि उनखे हिकिड़ा मख़सूस प्रोजेक्ट मिलनि था, स्पेसिफिक हिकिड़ो डायरेक्शन उनखे मिले थी, उन ते कमु कंदा। फितरती कुदरती जेको जज़्बो थिए थो उन बुनियाद ते हाणे असांजो इहो तइलीमी मसइलो आहे। कापी सभिनी खे ख़बर आहे, ठठे में, बदीन में, थाणू बूला खान में, हैदराबाद में कापी हले थी त मायूस क़ौम ईअं थी थिए न त हिकिड़ा कापी करे सिफारिश सां पैसे सां अॻियां अचनि था, ॿिया पोयां रहिजो था वञनि। असांजी हिकिड़ी NGOs ॿुधायो, असांजो हिकिड़ो मौजूदा वक़्त जो को आइडियल ॿुधायो जंहिं को हिकिड़ो डोमिनेंट रोल प्ले कयो हुजे, जंहिंजे किरदार सां, जंहिंजे रोल सां सभु शयूं रुकिजी वियूं हुजनि, मीडिया हुनखे कोट कयो हुजे, या शागिर्दनि ग़रीब शागिर्दनि जे हवाले सां उमेद जी हिकिड़ी किरन पैदा थियो हुजे। आउं नथो सम्झां इन जे करे त आइडियल जेके हुआसीं हुआ करंट में मूंखे नथो रुगो माण्हू नज़र अचे, हिकिड़ा स्पेसिफिक प्रोजेक्ट उन ते माण्हू कमु कनि था। मायूसी जो मेन सबबु इहो त असांखे जेके बाशऊर ऐं महिनती शागिर्द आहिनि उन्हनि जी मेरिट सां इंसाफ़ नथो थिए, मुंहिंजे नज़र में इहो ई आहे। अच्छा नूर मोहम्मद साहब, तव्हां एग्री कयो था रमेश खे? मुंहिंजे ख़्याल में आउं इन ॿिन्ही सां दोस्तनि सां एग्री करियां थो, पर असांखे इन जी हिस्ट्री में वञणु खपे। 20-25 साल अॻु में जॾहिं ज़ियाउल-हक़ जी रिजीम हुई ऐं जॾहिं MRD जी मूवमेंट थी, जॾहिं नौजवान रोडनि ते आया, जॾहिं नौजवान हिकिड़ो जमहूरियत जे लाइ तमामु ज़बरदस्त किरदारु अदा कयो, सिंध जे नौजवाननि जो इहो शऊर ॾिसी जेको हिकिड़ी हिकमत अमली तयारु कई वई मथी सतह ते, त सिंध जे इन शऊर खे ख़तमु करण जे लाइ हिकु ई ज़रियो आहे, उहो आहे तालीम खे तबाह करणु। हुननि असांजी यूनिवर्सिटियुनि खे हिकिड़ी क्लाशंकोफ कल्चर ॾिनो, भताखोर ऐं दादागीर क़िस्म जा माण्हू पैदा कयूं। हुननि असांजे पूरे जेको तालीमी निज़ाम में करप्शन शुरू कई, अहिड़े क़िस्म जा उस्ताद भर्ती कयूं जेके 5 दर्जा पास हुआ या जिन घर में वेही इम्तिहान ॾिना हुआ। कापी कल्चर जी शुरूआत कयूं ऐं उन दौर जा जेके उस्ताद आहिनि ऐं उन दौर में जेके हुननि तालीम जो जंहिं नमूने सां ॿेड़ो ॿोड़ियो, उन जा नतीजा आस्ते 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 समाज ते पिया आहिनि। हिन वक़्त में असांजे स्कूल में इवन यूनिवर्सिटी में तमामु चंद माण्हू हूंदा जिन खे पढ़ाइण जे हवाले सां, तालीम जे हवाले सां का समझ हूंदी। असांजो निज़ाम सॼे खे उन्हनि ख़राबु कयो ऐं हिकिड़ो आम या शोशो छॾियो वियो, शयूं छॾियूं वयूं त जेको सियासत करणु जेका आहे उहा गुनाह आहे। भितियुनि ते लिखियो वियो, जेको सो रेस्टोरेंट ते इहे चाकिंग कई वई त हिते सियासी गुफ़्तगू करणु मने आहे। इन नमूने सां असांजे उन सॼे शऊर खे तबाह करण जे लाइ हुन जेके टैक्टिक्स इस्तेमालु कयूं, नतीजे में आहिस्ता आहिस्ता उन्हनि जो इफेक्ट पियो ऐं हाणे हिकु इहो आम ॻाल्हि शुरू थी वई आहे, मशहूरु कई वई आहे ॻाल्हि त बाबा हाणे सियासत सां असांजी का दिलचस्पी कान्हे, असांजे माण्हू जेके आहिनि सो इन खां परते रहनि। हीउ सॼो गंद आहे, हीउ सॼो ठगी आहे, धोखो आहे, इहो हिकिड़े मख़सूस चंद ख़ानदान जो कमु आहे जेको हू 22 ख़ानदान आहिनि या केतिरा आहिनि उहे ई हिते रूल करे सघनि था, हुकूमत करे सघनि था ऐं बाक़ी इन्हनि शयुनि खां भॼो। मुंहिंजे ख़्याल में इन शइ जो जेको असरु पियो आहे उन करे असां में हिन वक़्त में जेके इन क़िस्म जा रोल मॉडल हुअणु खपनि या लीडरशिप रोल में माण्हू अचणु खपनि, उन्हनि जी कमी आहे। ऐं आहिस्ता आहिस्ता जेको आहे ॿियो जेको ही चिप टेक्नोलॉजी आहे, मिसाल तौरु कंप्यूटर आयो, मोबाइल आई ऐं ॿिया कम्युनिकेशन जा मीन वधिया, त उन्हनि तरफ़ नौजवाननि जो सॼो ॾींहुं रुझान आहे, सॼो ॾींहुं SMS ते ज़ोर आहे, सॼो ॾींहुं मोबाइल ते ज़ोर आहे ऐं दुनिया जे ॿियनि मसइलनि खां लातालुक़ थी विया आहिनि। उन लाइ मुंहिंजे ख़्याल में इहा सोचण जो मक़ाम आहे त असांजे नौजवाननि खे वरी पंहिंजे रोल जो तयन करणु खपे। तमेजो साहब, तव्हां छा था चओ, नौजवान इन टेक्नोलॉजी खे मिसयूज़ करे रोल मॉडल नथा थियनि, छा ईअं आहे? बिल्कुलु ईअं आहे। बेसिकली जेके हिन खां जेको हिन जो बेस्ट यूज़ आहे हुन खां नौजवान परे आहे, हिन जो जेको मिसयूज़ आहे हुन जे बिल्कुलु वेझो आहे।
नौजवान उनजे करे नौजवान जो उहो वक़्तु जेको किताबु पढ़ंदो उहो वक़्तु जेको एक्सप्लोयर कंदो उहो वक़्तु जेको हू पंहिंजे समाज जा ॿाहिरि वञी माण्हुनि सां अच वञ मिलणु मेल मिलाप कचहरी कंदो उहो सॼो वक़्तु अॼु हू पंहिंजे हथ जे ज़रिए पंहिंजे अंगूठे जे ज़रिए पंहिंजे पाण ते वञी मोबाइल सां उनजे करे हू आदम बेज़ार असीं लफ़्ज़ हिकिड़ो सिंधी में इस्तेमालु कंदा आहियूं आदम बेज़ार थींदो थो वञे ऐं हू लिमिटेड थींदो थो वञे ठीकु आहे हुनजो कोऑर्डिनेशन रहे थी थ्रू मोबाइल या थ्रू कंहिं थ्रू कोऑर्डिनेशन ऐं कम्युनिकेशन में आहे पर जेको सोशल एक्सपेक्ट्स जेके आहिनि जिन जा डायरेक्टली इनडायरेक्टली जेका उनजा असरात हुजणु खपनि उहे नथा थियनि उनजे करे नौजवान कहिड़ा रीज़न्स आहिनि नौजवान सीरियस छो नथा थियनि सीरियस छा हिकिड़ो त समाजी जीअं मुंहिंजे ख़्याल में सुबुह खां इहो ई डिस्कस पिया करियूं पाण त हिकिड़ी समाजी अणबराबरी आहे उनजे करे ॿियो नौजवाननि खे मिसयूज़ करण लाइ कुझु जेके अहिड़ा नौजवान बि ॾिठा विया आहिनि जिन खे सुठी जॉब आहे सभु कुझु हूंदे सूंदे बि उहे मायूस आहिनि उनजी कहिड़ी वजह आहे मायूस मक़सदु कहिड़े हवाले सां तव्हां मायूसी जी ॻाल्हि था करियो ॾिसो न आउं चवां थो इदारनि जे हवाले सां पॉलिटिकल जेका ही मूवमेंट थिए पई या पॉलिटिकल जेको शिफ्ट अचे पई उन में कंहिं हद ताईं पंहिंजी मायूसी जो इज़हार कनि था या जीअं अदे ॻाल्हि कई त लीडरशिप जे रोल जे हवाले सां ॾिसनि पिया त किन माण्हुनि जिन ते असांजो वेसा हूंदो हो जेके असांजा आइडियल माण्हू हूंदा उन्हनि खे हू पंहिंजे शयुनि तां फिरंदे ॾिसनि पिया त पोइ उते इन्हनि शयुनि तां मायूस थियनि था इहे सबबु थी सघनि था या वरी ॿिए पासे अचिजे त हुनजे रोज़गार जे हवाले सां मौक़िया न आहिनि त उते उहे मायूस थियनि था इन्हनि शयुनि जे करे पर मुंहिंजे ख़्याल में हिकिड़ी शइ मायूसी न हुजणु खपे जेकॾहिं हुननि जी सही नमूने सां तरबियत हूंदी हुजे जेकॾहिं हू सम्झनि त तालीम जेको असीं पिरायूं पिया उहो नौकरियुनि जे लाइ नथा पिरायूं तालीम असीं पिरायूं था पंहिंजे शऊर जे लाइ तालीम पिरायूं था हिकिड़े सुठे इंसान थियण जे लाइ जेकॾहिं इहो जेकॾहिं ऑब्जेक्टिव हुजे त पोइ नौजवान तालीम खां पोइ पंहिंजा ज़रिया ॻोल्हींदो पंहिंजी महिनत कंदो ऐं पंहिंजे जेको इंटरप्रेन्योरशिप जा जेके तरीक़ा आहिनि पंहिंजो पाण सेल्फ एम्प्लॉयमेंट जा जेके तरीक़ा आहिनि उहे अपनाईंदो ऐं मुंहिंजे ख़्याल में जेको स्किल्ड माण्हू आहे उन्हनि जी अॼु बि खोट आहे ऐं उहो जेकॾहिं इहे शयूं अपनाए त आउं नथो सम्झां थो वधीक जेको आहे सो मायूसी जे तरफ़ वेंदो ऐं ॿी हिकिड़ी ॻाल्हि कंदुसि त असां वटि मायूसी फैलाइण जूं बि फैक्ट्रीज़ लॻल आहिनि असां वटि के माण्हू आहिनि जिन जो धंधो ई इहो आहे जो 24 कलाक इन क़िस्म जूं शयूं छॾींदा पिया वञनि तव्हां जेकॾहिं अख़बार पढ़ो तव्हां मीडिया ते डिस्कशन हलनि पिया त उते इहो घणी वरजाइण लॻे पियो मुंहिंजे ख़्याल में मायूसी फैलाइण जा बि जेके तरीक़ा आहिनि तौर तरीक़ा आहिनि उन्हनि ते बि असांजे बाशऊर तबिके ख़ासि तौर ते दानिश्वर तबिको राइटर्स असांजा जेके आहिनि उहे वरी हिकु दफ़ो जागनि ऐं इन्हनि शयुनि खे वरी प्रोमोट कनि त इहे शयूं असांखे मायूसी ॾांहुं तरफ़ न वठी वञनि ही ज़िंदगी आहे हिन में इहे सभु लाड़ा चाड़ा ईंदा आहिनि ऐं उन्हनि जो मुड़ुस थी मुक़ाबिलो कजे मोह ॾिजे उन्हनि खे सूरताल खे